पूछी हो का कहतारा कहते नहीं रात भर ये तो हाला कर लन का सुतल लेना का का जाने पूछो बा का करे लो रतिया रात भर बराइले कहिले आए रे कोमल तू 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 ए कल से इंकरा को बोले तो हमरा तरह भेंट ना हुई आई पापा यार हमरो संग छोड़ दब ना हिंकरा कहतन जे हिंकरा को बोले तो कामना खोता में लुकैले आए रे बालम कलम अरे रुको यार लेट होता तब माने संग तीन को छोड़ दब कल से ई मरे कोई ना कोई भचर करता ए यार का भचर कइले बानी तारा कुछ खाए पिए के केहू लेके आई हम फोन से मने कदम कुछ जन लिया बोलो बोलत अपना फेर में बड़ा तू अपना फेर में बड़ा कि हम ले लें ना बाबू कह दे हाँ हमरा उतना समास नहीं खे तो की आई जिम ऊपर चल गइल बा आई तू बाड़ा त तू ही नु अइब हमरा उतना टाइम नहीं खे कौन काम बा तहरा जे भाग मत करा बकात लको छी ए भाई ले जाएंगे रख कहाँ लेके जाए कहीं ले जाइए बोला तो हो राज भाई टाइम हो गया ए यार ए बुरुको ना यार कहाँ भागे ऐसे लोगवा तारा पर कहे लगी काहे भागे कौन ऐसा सर्विस करे ले सरकारी सर्विस बा आकि चूल्ही पर दूध ध के आइल बड़ो कौन सर्विस करे लो कि तारा लेट होला बताओ आज सब के सामने बता देबे बा सब भाई लोग के सामने कौन काम करे लो कि इतना लेट होला कि कहे लो भागम कौन काम करे ले अब यह जानता रहे बताओ हो कौन काम कर मोतिहारी बक्सर सबे लोग कहता जे ई कौन सर्विस करेलन जे भागतानी तो कहता लो जे एक दिन हमनी के आवतानी सन धान रोपले बानी सन उहे लठिया लेके आ गोड़वे तूर दम सन ना भगई हम टूट भी काहे टूट के देखा अब हम नहीं थी यार काहे कहते बेतिया बक्सर के लोग आरा जिला के वैशाली के सबे कहता हम काहे के कहे बोलिए मत ते हमरे से बोला के तोर हित बा देखो बक्सर आरा जिला से बोला देम नु एक ट्रक आदमी बोला कर देखा हम ना रहे ए यार ए कमल भाई बोलियो सुनो आईटीओ करो ए कमल भाई ए कमल भाई ना सुनबो यारी ना रही आज के बाद ए भाई तन बिक दी हलो ना आवो यार आवो काहे खिसिया जाला हैं काफा तू आदमी हो के का हो ते हम पूछे तनी का हो रह देबो कि ना रह देबो छोड़ दी गऊंगा गांव छोड़ के कहाँ जइबो माने रह देबो कि ना तू काहे ना यार हमरा से दुश्मन ही बाजे तार के खर्ची देता था तू हमरा के ना यार हम काहे के कहिया खर्ची दिले तो काहे बीच में बोलता रहो का यार बोलल बानी मत तू हमारे साथ रहिए अच्छा अब तोहरे नु विचार बा मत तू रहिए हमारे साथ मान लो एक संगे रहत तानी सन यारी छूट जाई तो केहू का कही गांव में के लोग तो सब लोग आरा बक्सर बेतिया वैशाली ढाका सब केहू तरसत इनकरा बिना कहता लो सबे जे कमल भाई के लिए आई ना हमरा नहीं के समास सबे बोलावता तू ही जाना जइबो आ सब केहू आरा बक्सर जिला के सब केहू कहता जन लो जब छठ आवे वाली बा कमल भाई के तनी कह दी जे बरुआ चीर के आ तनी दौरी बिन देश जे हमनी के छठी घाटे लेके जाएम सन बे तो बरुआ হবে ना जीवतिया बीत जाई तब न तो हाँ तो माने कह दो जे बरुआ चीर के आ दौरी बिन दीहन आ ट्रक पर लाद के कहन को बांटा जाई चल तो दौरी बिन देबो बकवा का कौन देखब दौरी मेहरारू ने बिनेली समझ दे अरे तो ई ना बिन दीहन के तब बिना साफा मरे तू घोड़ा हवो कि का हवो इतना हम चाहत नहीं पूछे के ए यार
हम देसीला पाड़ा होंगे। बोल मत बात मुआ के तोरा के ए यार ए लेट हो गई यार ए